तो का हाल बा हमार भाई भोजपुरिया जहां लो। तो खेसारी लाल यादव और एलबीसी यादव के तारा लोग अपडेट पता ही होई जौन की खेसारी लाल यादव और एलबीसी यादव जौन की पटना में आ रहल बालो हमार भाई, और काफी धमाकेदार शो होके वाला बा हमार भाई, जेमे आसपास के जितना भी जौन की खेसारी लाल यादव और एलबीसी यादव के चाहे वाला बा जरूर वहाँ पर पहुंची। लेकिन वहाँ पे एगो दिक्कत जरूर बा हमार भाई, जौन की टिकट के व्यवस्था बा वहाँ, जौन की टिकट से ऐसे काफी लोग भी ना देखी, और जेकरा पास पैसा बा हमार भाई वो जरूर देखी। तो खेसारी भैया ऐसा कुछ और करे वाला बड़ान हमार भाई वहाँ से, जो उनकी लाइव भी चली कहीं सोशल मीडिया पर। तो देखल जाए अभी तो अपडेट आयल नहीं है लाइव के, जौन की खेसारी लाल यादव बस इतना ही कहले बड़ान कि 1 मार्च के जौन की वहाँ पर शो बा, एलबीसी यादव भी आ रहल बड़ान और वहाँ पर खेसारी धमाका तो जरूर होकबे करी। तो दो जौन दिग्गज वहाँ आइलो तो हमार भाई शो काफ़ी बेहतरीन हुई। तो अगर अपडेट अच्छा लगल हो हमार भाई तो वीडियो को लाइक जरूर मरियलो, और खेसारी लाल यादव के अगर फैन होलो तो चैनल को सब्सक्राइब और वीडियो के शेयर जरूर करियलो।